अब दुख में हो के कौन लय पर शिकायत करती है? ए भोजपुरी के मानस हंस गायत्री बाबा एगो लोग गल रहले सुनो बाबा कौन लय कि ठीक से देखा हूं अरे सपनवा न पवनी कि अचके में भोर हो मेहरारू अपना सखी से मिल के कहते कि सखी जानो तारू बड़ी श्रद्धा से अपना पियावा के चैत में बोलौले रहनी है बाकी हमारा कामे लायक ना रह काहे उ करत बाबा का हो कि सखी सैया हमरो ए सखी सैया हमरो अरे निपटे नदान का करता अब भौजी के खरिहान छिया सखी सैया बड़ी दुख में भी हंस मत पगली अतना दुख में बानी हो कि एक बार भोथर होई एक बार भोथर होई गइल बे समान भौजी के हरिहान छिलता आज के संयोजक वीर बहादुर सिंह जी ग्राम आरा जिला में कड़रा बसंतपुर हमारे वीरेंद्र चाचा के इतना मानी ले कि आज के प्रोग्राम सफल हो गई तो वीर बहादुर भैया के बड़ी भूमिका बा हमारे मुखिया जी हमारे धीरज सिंह जी बबुआन बहुत बहुत हजारों रुपया पुरस्कार देनी जानो तारू का करता का हो भीजे भौजी के लूगा भीजे भौजी के लूगा भीजे भौजी के लूगा ओकरे बनल बाटे सुगा ओकरे बनल बाटे सुगा हमरो हो तो बाटे अगर कलाकार के ढेर भीड़ होखे नु तो कमे में फरियाद हमरो हो तो बाटे ये हमरा राहुल भैया ने राहुल सिंह राजपूत हमारे दुलरुआ भाई परिवार के सदस्य हम ही एगो बानी जे जातिवाद ना जानी ले सब जात के लोग गोलू राजा को तने माने ले तो सही हमारे चंदन हो कि हमर हो तबटे हमर हो तबटे अरे दहिया जिया भौजी के खरिहान छिलता
आशीर्वाद दिले बनी बार-बार प्रणाम करब। एक लाइन हो गाना देखो हमार बड़ी लंबा होला बाकी टेंगारी चाचा गमे में फरिया झरे खेत में खेसारी झरे खेत में खेसारी वही घराने के भाई बता है रोरा के कुछ सोच के बुलावल गइल बा राउर बाटकी के फैन वीर बहादुर भैया है कहने की बादत तो ढेर बाड़े बाकी अब है बाबा कटिंग काटे ले अरे झरे खेत में खेसारी पूछू करे शिकारी तब हइले चैत में तहार नाम बबली हनो हइले चैत में अरे गोलुआ पैमा हइले चैत में गोलुआ पैमा कि भइले चैत में अरे गोलुआ पैमा का करो तारो अब भौजी के खरिहा